आतंकी हमले दे संदिग्ध आतंकियें दे स्कैच जारी, 20 लक्ख रपें दे इनाम दा ऐलान। लोकसभा चुनाव दे चौथे गेड़ दे प्रचार च आई तेजी, नेकां बड्डे नेताएं कीते रोड शो ते रैलियां। आदर्श चुनाव आचार संहिता दी उल्लंघना उप्पर पीडीपी चीफ महबूबा मुफ्ती गी कारण दस्सो नोटिस जारी। ते पाकिस्तान मकबूजा जम्मू कश्मीर उप्पर कब्जे आस्तै भारत गी नेईं करना पौग ताकत दा इस्तेमाल, कीजे कश्मीर च विकास दिक्खियै उत्थूं दे लोक आपूं गै बनना चाह्ङन भारत दा हिस्सा, आखेआ रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें। नमस्कार, खबरें दे इस बुलेटिन च तुंदा स्वागत ऐ ते हुन पेश न खबरां तफसील कन्नै। सुरक्षा बलें दो संदिग्ध आतंकवादियें दे अज्ज स्कैच जारी कीते न, जिंदे बारे च मन्नेआ जा करदा ऐ जे ओह् पुंछ जिले च भारती हवाई फौज दी गड्डी उप्पर कीते गेदे हमले च शामल होई सकदे न। इस हमले च इक जुआन शहीद होई गेआ हा ते चार होर दुए जख्मी होई गे हे। फौज ने इ'नें दो आतंकवादियें दी जानकारी देने गी 20 लक्ख रपें दा इनाम देने दी घोशणा बी कीती ऐ। भारती हवाई फौज दे पंज जुआन हमले च जख्मी होई गे हे, मगरा इंदे शा इक जेह्दी पंछान कारपोरल विक्की भाड़ें दे तौर उप्पर कीती गेई ऐ, उन्नै उधमपुर दे फौजी अस्पताल च जख्में दे ताप नेईं सैह्‌नदे होई दम त्रोड़ी दित्ता हा। पुलिस सूत्रें दा आखना ऐ जे पुच्छगिच्छ आस्तै पुलिस ने 14 जनें गी फगड़ेआ, जिसलै के पुंछ जिले दे धन्ना टॉप, छस्ताल, शेंद्रा ते सनाई टॉप इलाके च बड्डे पैमाने पर घेरा पाइयै तलाशी मुहिम चलाई जा करदी ऐ। पुलिस ते फौज दे सीनियर अधिकारी, जिंदे च जीओसी 16 कोर दे एडीजीपी जम्मू शामल न, उ'नें इलाके दा दौरा लाइयै कल सुरक्षा हालात दी समीक्षा कीती। त्रै शा चार आतंकवादियें पुंछ दे शाहीसर इलाके च भारती हवाई फौज दी इक गड्डी उप्पर छप्पियै चानचक्क हमला करी दित्ता हा। अधिकारियें दा आखना ऐ जे जेह्ड़ा इ'नें हमलें दे दोशी आतंकवादियें दे बारे च कोई बी पुख्ता ते टकोह्दी सूह दिंदा ऐ, जेह्दे कन्नै इंदी गिरफ्तारी च मदद होंदी ऐ, उसी इनाम दित्ता जाग ते ओह्दी पंछान गी गुप्त रक्खेआ जाग। लोकसभा चुनाएं दे चार मरहले लेई प्रचार ने होर जोर फगड़ी लैता ऐ। इस मरहले तैह्त 10 राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें च फैली दियें 96 लोकसभा सीटें उप्पर इस म्हीने दी 13 तरीक गी वोट पाए जाने न। 10 राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें थमां 1717 मेदवार इस मरहले तैह्त चुनां मैदान च खड़ोते दे न। प्रधानमंत्री ते भारती जनता पार्टी दे सीनियर लीडर नरेंद्र मोदी होरें गुजरात जिले दी गोपालपुर विधानसभा सीट तैह्त औने आह्ली कानिची इलाके च जनसभा गी संबोधित कीता। इ'यां गै उ'नें अज्ज उड़ीसा दे नवरंगपुर जिले दी चिकली ग्राउंड थाह्र जनसभा गी संबोधित कीता। लोकसभा चुनाएं दी घोशणा दे मगरा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा उड़ीसा दा एह् पैह्ला दौरा ऐ। उड़ीसा च विधानसभा चुनाव बी कन्नो-कन्नी होआ करदे न, जेह्ड़े च'ऊं मरहलें च 13 तरीक थमां करोआए जाङन। प्रधानमंत्री ते भारती जनता पार्टी दे वरिष्ठ नेता नरेंद्र मोदी होरें आखेआ जे खरा प्रशासन उंदी पार्टी दा सदा थमां गै केंद्र बिंदु रेहा ऐ। उड़ीसा दे गंजम जिले च बहरामपुर लोकसभा निर्वाचन हलके तैह्त कनिशी थाह्र लोकें गी संबोधित करदे होई नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ जे उत्तर प्रदेश, असम, त्रिपुरा ते छत्तीसगढ़ च जित्थै बीजेपी दी सरकार वापस आई ऐ, उत्थै तरक्की बाद्धे च बड़ी मती तेजी आई ऐ। उ'नें भरोसा दित्ता जे उड़ीसा च विकास उसलै गै होई सकदा ऐ जिसलै बीजेपी हकूमत च होग। उड़ीसा च बीजू जनता दल उप्पर तंज करदे होई मोदी होरें आखेआ जे उ'नें उड़ीसा च ओह् स्कीमां लागू नेईं होन दित्तियां जेह्ड़ियां केंद्र सरकार आसेआ लोकें दे हितें गी ध्याना च रखदे होई लागू कीतियां गेइयां हियां। कि उड़ीसा में अब बीजेडी की गड़बड़ियां नहीं चलेगी। यहां भाजपा सरकार बनेगी और उन्हें मोदी की हर योजना का पूरा पूरा लाभ मिलेगा। वरिष्ठ बीजेपी नेता ते केंद्री मंत्री अमित शाह होरें अज्ज पश्चिमी बंगाल दे कृष्णानगर संसदी खेतर च इक रोड शो कीता। श्री शाह होरें बर्धमान दुर्गापुर लोकसभा चुनां खेतर च इक आम जलसे गी बी संबोधित कीता। अपने भाशन च उ'नें आखेआ जे भारती जनता पार्टी दी त्री बारी दी सरकार दे कार्यकाल दौरान भारत दुनिया दी त्री सभनें कोला बड्डी अर्थव्यवस्था बनी जाग। प्रधानमंत्री बनाने का मतलब है देश के अर्थतंत्र को दुनिया में तीसरे नंबर पर पहुंचाने का काम करना। नरेंद्र मोदी को तीसरी बार प्रधानमंत्री बनाने का मतलब है देश में से आतंकवाद और नक्सलवाद को समाप्त कर देना। 3 करोड़ गरीब बहनों को लखपति दीदी बनाना। कांग्रेसी नेता राहुल गांधी होरें अज्ज मध्य प्रदेश दे रतलाम थाहर च रैली गी संबोधित कीता। उ'नें आखेआ जे बीजेपी आस्तै 400 सीटां हासल करना नामुमकिन ऐ। उ'नें आखेआ जे इसलै जारी लोकसभा चुनां च बीजेपी 150 तगर सीटां बी नेईं जित्ती सकोग। जीतेंगे तो वो इस किताब को बदल के परे कर देंगे। इसलिए उन्होंने 400 सीट का नारा दिया था। 400 सीट छोड़िए, उनको 150 सीट नहीं मिलने वाली है। उनके अलग-अलग नेता कहते हैं कि हम रिजर्वेशन छीन लेंगे। वरिष्ठ बीजेपी नेता ते केंद्री मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे देसै दे समूलचे विकास आस्तै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च केंद्र च भारती जनता पार्टी दी सरकार बनना जरूरी ऐ। जलंधर च ऐतवारें इक कार्यक्रम च बोलदे होई उ'नें आखेआ जे 2014 कोला पैह्ले देसै दी कांग्रेस सरकार घोटाले घपले आह्ली सरकार ही। श्री ठाकुर होरें आखेआ जे 60 ब'रें दी अपनी शासन अवधि दौरान कांग्रेस पार्टी ओह् किश नेईं करी सकी जे किश बीजेपी सरकार नै 10 ब'रें दे कार्यकाल च करी दस्सेआ ऐ। उ'नें आखेआ जे देसै दी अर्थव्यवस्था इसलै दुनिया च पंजमें थाह्रै उप्पर पुज्जी गेई ऐ, जेह्ड़ा इस्सै दा प्रमाण ऐ। इतने घोटाले हुए कि लोगों को लगता था देश ही डूब जाएगा। उम्मीद के किरण के रूप में नरेंद्र मोदी नजर आए। हमने कहा था, एक बार बना दो, ईमानदार सरकार देंगे। आज 10 सालों के बाद आपके सामने खड़ा होकर पूछता हूं, क्या 10 साल में कोई 1 रुपए के घोटाले का आरोप भी मोदी पर लगा पाया क्या? लोकसभा चुनां दे त्रीए चरण गितै मतदान आस्तै व्यापक प्रबंध करी लैते गेदे न। कल्लै दे इस चरण च 10 राज्य ते इक केंद्र शासित प्रदेश दे 93 संसदीय हलके च वोट पाए जाने न। इस चरण च जिनें सीटें लेई मतदान होना ऐ, उंदे च गुजरात दियां 25, कर्नाटक दियां 14, महाराष्ट्र दियां 11, उत्तर प्रदेश दियां 10 सीटां शामल न। इक सीट केंद्र शासित प्रदेश दादर, नगर हवेली, दमन ते दीव दी ऐ। आम लोकसभा चुनां दे सतमें ते खीरी गेड़ दी अधिसूचना कल जारी कीती जाग। इस चरण च सत्तें राज्यें ते इक केंद्र शासित प्रदेश दियें 57 लोकसभा सीटें लेई मतदान होग। नामजदगी दे पर्चे इस म्हीने दी 14 तरीक तोड़ी भरे जाई सकदे न, जिसलै कि इस मरहले लेई मतदान 1 जून गी कराया जाग। पीपल्स डेमोक्रेटिक पार्टी, पीडीपी दियां चीफ महबूबा मुफ्ती होरें गी अनंतनाग रजौरी संसदीय हलके च रजौरी दे शादरा शरीफ इलाके च अपने सियासी प्रचार दौरान इक बच्ची गी इस्तेमाल कीते जाने पर कल कारण दस्सो नोटिस दित्ता गेआ। इस सीट उप्पर लोकसभा चुनां दे छेमें गेड़ च 25 मई गी वोट पाए जाने न। थन्नामंडी विधानसभा चुनां खेतर 87 च 1 मई गी पीडीपी दे इक सियासी आयोजन दौरान इक लौह्की बरेसू दी बच्ची आसेआ जनता गी पीडीपी दे हक च वोट पाने दी अपील दा वीडियो सोशल मीडिया उप्पर वायरल होई जाने दे बाद पैदा होए गेदे विवाद करियै एह् कारण दस्सो नोटिस जारी कीता गेआ। नोटिस महबूबा मुफ्ती होरें गी अपनी कार्रवाई दी जवाजियत दस्सने बारै 24 घैंटे आह्ले अल्टीमेटम च इक कम्मै दी जवाजियत देने जां फ्ही कानूनी कार्रवाई दा सामना करने गितै आखेआ गेआ, जेह्दे च एफआईआर दर्ज करने ते इसलै चला'रदे चुनां दे समें दौरान जिले च अगुआं दी जलसे पर संभावित प्रतिबंध लाया जाना शामल ऐ। केंद्री गृह मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे भारत पाकिस्तान दे कब्जे आह्ले जम्मू कश्मीर उप्पर अपना दावा नेईं छोड़ोग, पर भारत गी एह् इलाका हासल करने आस्तै ताकत दा इस्तेमाल करने दी लोड़ नेईं ऐ, कीजे कश्मीर च विकास ते बेहतरी दे हालात दिक्खने मगरा उत्थूं दे लोक आपूं गै भारत दा हिस्सा बनने दी मंशा जताङन। इक खबर एजेंसी कन्नै चेचे इंटरव्यू दौरान उ'नें जोर भरेआ जे जम्मू कश्मीर च जमीनी हालात च बड़ा मता सुधार होआ ऐ ते नेहा समें बी औने आह्ला ऐ जिसलै हथेआरबंद बलें गी दित्ते जाने आह्ले विशेष इख्तियार आह्ले कनून दी केंद्र शासित प्रदेश च कोई लोड़ नेईं रौह्ग। वह भारत का ही हिस्सा था, है और आगे भी हम मानते रहेंगे। और इस मंशा को एक नहीं, कम से कम तीन प्रस्ताव संसद में इस मंशा को लेकर पारित किए जा चुके हैं। साथियों, अब तो आप ये देख रहे हैं कि पीओके में क्या हो रहा है। मैंने एक बार कहा था कि मुझे लगता है कि बहुत ज्यादा हमको कुछ करने की जरूरत नहीं पड़ेगी। पाक ऑक्यूपाइड कश्मीर के लोगों पर जो जुल्म ढाया जा रहा है, वहीं से यह डिमांड उठेगी कि हमको भारत में अपने को मर्ज करना है। मौसम दे खराब हालात ते जोजिला दर्रे पर बर्फीले तोदे पौने करियै 10 दिनें शा आओजाई लेई बंद पेदी जरनैली शिड़कै गी अज्ज बत्ता रुकी पेदी गड्डियें वाहनें लेई परतियै खोली दित्ता गेआ ऐ। 434 किलोमीटर लम्मी इस शिड़कै दे खु'ल्ली जाने पर यात्रियें ते लद्दाख दे बसनीकें सुखै दा साह लैता ऐ, की जे देसै दे बाकी हिस्से थमां इस खेतर दा संपर्क त्रुट्टी गेदा हा। एह्की जरनैली शिड़क केइयें थाह्रें बर्फानी तोदे पौने ते जोजिला ते मीनामर्ग च बड़ी मती बर्फ जमा होई जाने कारण आमदोरफ्त लेई बंद करी दित्ती गेई ही। सीमा शिड़क संगठन ने द्रास ते सोनामर्ग थमां बर्फ इक्कै समें च हटाने लेई व्यापक कार्रवाई कीती, जेह्दे कन्नै रस्ता खु'ल्ली सकेआ ऐ। मेद कीती जा करदी ऐ जे शिड़क मता चिर बंद रौह्ने परैंत खु'ल्ली जाने करियै खेतर दे बसनीकें ते प्रभावत होने आह्ले बपारियें गी मती लोड़चदी राहत हासल होग। रियासी च चनाब दे कंढे सैलानियें च राफ्टिंग लेई बड़ा मता जोश दिक्खेआ जा करदा ऐ। एह् सैलानी रियासी जिले च दलेरी आह्लियें खेढें गी बढ़ावा देने आह्ली सरकारी पैह्ल दे इक हिस्से दे तौर उप्पर चनाब दे पानियै उप्पर तरने लेई भलेआं त्यार न। चनाब दरेआ च राफ्टिंग पूरा साल चलदी ऐ ते एह् सभनें आयु वर्गें आस्तै भलेआं सुरक्षित ऐ। रियासी च चनाब दरेआ च व्हाइट वाटर राफ्टिंग दे पिच्छे एह् सोच ऐ जे व्हाइट वाटर राफ्टिंग प्रेमियें गी रोमांचकारी नंद प्रदान कराना ते जिले च दलेराना सैलसफा गी बढ़ावा देना ऐ। गोविंद सिंह है, हम राजस्थान फालना से आ रहे हैं और पहली बार राफ्टिंग की है तो बोट राइडिंग और बहुत मजा आया। ये जो लहरें आ रही थी ना उस पर तो हो जैसे उधमपुर च 14 ब'रें ते 17 ब'रें थमां लौह्की बरेसू दे वर्गें दे सत्त कोला मते विद्यार्थियें वॉलीबॉल, कबड्डी, बैडमिंटन, कुश्तियें ते क्रिकेट जनेह् रोमांचक खेढें दी श्रृंखला दे इंटर स्कूल जोनल स्तर दियें प्रतियोगिताएं च हिस्सा लैता। कुड़ियें ते जागतें दे वर्गें दे मुकाबले उधमपुर दे मिनी स्टेडियम ते स्पोर्ट्स स्टेडियम च कराए गे। उधमपुर दे युवा सेवाएं ते खेढें दे म्हत्तव पर जोर देने आस्तै करोआए गेदे इ'नें मुकाबलें दा मकसद विद्यार्थियें गी नशीली दवाइयें दे कवैत ते होरनें नुकसान पजाने आह्ली आदतें थमां दूर रक्खना हा। जोनल स्तर दे बाद विद्यार्थी जिला स्तर ते ओह्दे बाद प्रदेश स्तर दे खेढ मुकाबलें च हिस्सा लैङन। जो आए हुए हैं, वो कबड्डी खेल रहे हैं, खो खो खेल रहे हैं, वॉलीबॉल खेल रहे हैं, टग ऑफ वार खेल रहे हैं, बैडमिंटन खेल रहे हैं। जो इसमें दो एज ग्रुप के बच्चे हैं, अंडर 14 बॉयज भी हैं, अंडर 17 बॉयज भी हैं। Under graduate design your degree कार्यक्रम दे तैह्त दाखला हासल करने आह्ले विद्यार्थियें दे दूए बैच लेई जम्मू विश्वविद्यालय आसेआ कार्यक्रम जारी कीता गेआ, जेह्दे कन्नै विद्यार्थियें ते उंदे अभिभावकें गी जरूरी जानकारी हासल होई सकै। एह्दे तैह्त कैंपस च लोआए गेदे जागरूकता ते गल्लबात आह्ले सत्र दौरान विद्यार्थियें ते उंदे अभिभावकें गी वाइस चांसलर प्रोफेसर उमेश राय होरें इस कार्यक्रम ते राश्ट्री नीति 2020 दे तैह्त एह्दे म्हत्तव पर दस्सेआ दसाया। इस्सै चाल्ली दे होर दूए जागरूकता ते गल्लबात आह्ले सत्र 17 ते 24 मई गी लोआए जाङन, जिस दौरान इस सत्र च हिस्सा लैने आह्ले ते विश्वविद्यालय दे अध्यापकें बश्कार गल्लबात दा मौका थ्होई सकै। इ'नें दाखला इम्तिहानें आस्तै नांऽ दर्ज करोआने दा कम्म 22 अप्रैल थमां शुरू होई गेदा ऐ ते नांऽ दर्ज करोआने दी आखरी तरीक 29 मई ऐ। एह् दाखला इम्तिहान 1 जून गी करोआए जाङन, जिसलै कि पढ़ाई दा सत्र इस ब'रे अगस्त म्हीने थमां शुरू होग। भारत ने जोर भरियै आखेआ जे देश च खाने पीने आह्ली चीजें च कीटनाशकें दे इस्तेमाल सरबंधी सख्त नियम कायदे अमल च आंदे जंदे न। भारत ने इ'नें रिपोर्टें गी खारिज कीता ऐ जे देश च खाने पीने आह्ली चीजें दे नियामक आसेआ मसाले ते जड़ी बूटियें च बद्ध मात्रा च कीटनाशक इस्तेमाल करने दे खु'ल्ल दित्ती जंदी ऐ। केंद्री सेह्त मंत्रालय ने साफ कीता जे जोखिम दा पता लाए जाने दी बुनियाद उप्पर बक्ख-बक्ख खाने पीने आह्ली चीजें च कीटनाशकें दी बद्धोबद्ध सीमा बक्ख-बक्ख हुंदी ऐ। उ'नें अग्गें आखेआ जे दावा करने आह्लियां खबरां जे भारत दे खाद्य सुरक्षा ते मानक प्राधिकरण ने जड़ी बूटियें ते मसालें च 10 गुणा कीटनाशक इस्तेमाल करने दी खु'ल्ल दित्ती दी ऐ, एह् पूरी चाल्ली बेबुनियाद ते गुमराह करने आह्लियां न। मंत्रालय दे बयान उ'नें रिपोर्टें दी पछौकड़ च आए न, जेह्दे च आखेआ गेदा ऐ जे भारत दे दो प्रमुख ब्रांड दे नमूने च कथित तौर उप्पर कीटनाशक एथिलीन ऑक्साइड दी मती मात्रा पाए जाने दे मगरा हांगकांग ते सिंगापुर दे खाने पीने आह्ली नियामक एजेंसी आसेआ किश उत्पादें खिलाफ कार्रवाई कीती गेई ऐ। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ जे पढ़ाई लिखाई सभनें लेई बड़ी जरूरी ऐ, की जे तरक्की, खुशहाली ते बाइख्तियारी दे बूहे खोलदी ऐ। अज्ज दिल्ली विश्वविद्यालय दे स्कूल ऑफ ओपन लर्निंग दे 62वें स्थापना दिवस समारोह गी संबोधित करदे होई उपराष्ट्रपति होरें आखेआ जे शिक्षा कन्नै समाज च बड़ा बदलाव आंदा जाई सकदा ऐ, की जे सभनें च इक बरोबरी आंदी ऐ। उपराष्ट्रपति, जेह्ड़े दिल्ली विश्वविद्यालय दे एक्स ऑफिशियो चांसलर बी हैन, उ'नें आखेआ जे प्राचीन भारत सदा थमां गै ज्ञान ते शिक्षा दा केंद्र रेहा ऐ। उ'नें आखेआ जे सारी दुनिया ज्ञान ते शिक्षा हासल करने लेई भारत दी बक्खी दिखदी ऐ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। इजाजत देओ। नमस्कार।